नमस्कार, प्रणाम। मैं अंकुश। नमस्कार और हम राजा। आप सभी केहू के बहुत बहुत धन्यवाद। मात्र 4 महीना में गंगा नहिले बानी ये सॉन्ग के 300 मिलियन से भी ज़्यादा व्यूज देले बानी। ये खातिर हमने दोनों भाई आप सबके आभार व्यक्त करता जा, आभारी बानी जा। बिल्कुल। और जना तरी आप सब आशीर्वाद प्यार दिले बनी, हमनी के दोनों भाई बहुत कदर बने जा। और एक बार दिल से आप सभी लोग के धन्यवाद। और आगे बताएं, जैसे गंगा नहिले बानी के बाद गंगा नहिले बानी 2, बंगलिनिया, गौना करा के लुधियाना बानी जी, पटबू तो पट हिजा मनी नहीं खे, यह दुनिया में लड़किन के कमी नहीं खे, जो उनकी वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी से रिलीज बाटे। एक गाना बहुत ही सुंदर गाना वेव म्यूजिक भोजपुरी से रिलीज भइल है, लाली लाली डोलिया सखिया पिया लैले भवनवा हो, बेटी के विदाई गीत बाटे। और अंकुश राजा ऑफिशियल से गौना करा के लुधियाना रबानी जी, बंगलिनिया, गंगा नहिले बानी 2, जोना गीत के बैक टू बैक आप सब इतना प्यार आशीर्वाद दे रहल बानी। तो आप सभी के हो कि हमने दोनों भाई आभारी रह जाए, जोना तरीका से आप सब प्यार आशीर्वाद देता नहीं। बस हमने दोनों भाई आप सब से निवेदन करब जा, निहोरा करब जा कि ई और प्यार और आशीर्वाद हमने दोनों भाई अंकुश राजा पर आप सब सदैव बने रखें। और हमने के आप सब के बीच हर वक्त कुछ ना कुछ स्पेशल, कुछ ना कुछ नया, कुछ ना कुछ यूनिक लेके आवत रह जाए। और हमनी दोनों भाई के लाइफ में इतना बड़ा अचीवमेंट देवे खातिर आप सबके दिल से धन्यवाद। ई उपहार देवे खातिर 300 मिलियन प्लस व्यू देवे खातिर दिल से धन्यवाद। बस दिल से ये प्यार आशीर्वाद सदैव बने रखी। जय भोजपुरी।